तो हेलो फ्रेंड, आप लोग कैसे हैं? नमस्ते, प्रणाम। मेरा घर है सिवान। तो आवे वाला समय में वोट आवता, तो एमे नाम रही लोग के बताओ तनी। हम पहले चल लमटेन छाप त कमल छाप सुन ले हम लोग, लेकिन अब चली ससुर चोदनी छाप, भसुर चोदनी छाप वालों के सुने के मिली। काहे कि घरी ससुर चोदनी भसुर चोदनी ज़्यादा भइल बड़ी सा। अगर वो लोग पूछे हम लोग कि काहे ऐसे कहत रू, तो फिर वीडियो के माध्यम से हम बताएम कि काहे कहतनी। काहे कि घरी ससुर चोदनी भसुर चोदनी सन के इहे काम हो गइल बा। पता ना कौन सवाद भातरा में नइखे कि ससुरे में मिलता, भसुरे में मिलता। कहतरी से कि हम भसुरे के संगे रहे, लगा दे तरी से मर्द मेहर में झगड़ा, आ ससुरे भसुरे से लगो तरी से करे करनामा। कौनो झूठ नहीं खे, हकीकत बा। कमेंट में बताएम लोग कि रउआ लोग गाँव में ऐसन भइल बा कि ना। गाँव नहीं खे भइल, लेकिन हमरा संगे भइल बा। काहे कि एगो ससुर चोदनी बिया जौन लागेले पतो, आ ससुरे के संगे रहतिया। अब बताई लो एमे का करे के चाही, सलाह रोलो जरूर देम लो वीडियो के माध्यम से, चाहे कमेंटे में लिखेम लो कि ये ससुर चोदनी सके का करे के चाही, ये भसुर चोदनी सके का करे के चाही। एगो देवर से करेली सब तो ठीक रहेला कि चलो देवर एक संग करत है तो कौनो बात नहीं खे। देवरे के बाल बच्चा परिवार नहीं खे, लेकिन ससुर के संगे कौन रहे की तरीका ये सीख ले बड़ी से। रउआ लोग के गाँव में, रउआ लोग के घर परिवार में ऐसा भइल हो तो हमरा के बताएम लोग कि का करे के चाही, का कइले हो हम लोग ये ससुर चोदनी सके भसुर चोदनी सन के दूसरा के जिंदगी खराब करो तरी सन। ससुर से मजा उठाओ तरी सन। पता ना भातरा में पिलुआ पड़ गइल बा का दूना, पिलुआ गइल बा भातरा के जोगड़वे। यही से ससुरे के संगे रह तरी सन, भसुरे के संगे रह तरी सन। तो ये वीडियो देखने वाला दस्खत को मैं नहीं कह रही हूँ, ये कहतनी बताया तनी आप लोग से जरा संगे भइल बा ओकरा कहतनी। रउआ लोग नहीं कर तो वीडियो को ढेर सारा शेयर करम लो, लाइक करम लो, चैनल के सब्सक्राइब करम लो।